विश्वं विष्णुर्वशङ्कारो भूतभव्यः प्रभुः भूतकृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी चेद्रव्यो क्षयेव च योगो योगविदं वेदा प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणो भूतादिर्निरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुईश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्मरः अनादिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो वरप्रभुः विश्वकर्मा मनुस्पृष्टा सविष्टा सविरोधुः अग्राह्य शाश्वत कृष्णो योगिताक्ष प्रदर्दनः प्रभुदस्तिकमुद्धाम पवित्रं मङ्गलं वरम् प्राणो श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् स्वेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः।